कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवारचे तरकारी विक्रेते रविकांत तेंडुलकराचेर हल्ले केल्ल्या आरोपीक अटक करचे नापेक्षा आंदोलनाचो इशारो. कारवार शहरात तरकारी विकचे कारवारचे केईबी लागीचे निवासी रविकांत पुरुषोत्तम तेंडुलकर हेंचेर जाल्ल्या हल्ल्याचे कारवार बीजेपी तर्फेन खंडन करून हल्लेखोर जुब्बेर मुस्ताफा आणि अल्लाबख्श हेमी रविकांताचेर मरणांतीक हल्लो केला असून तेमकां अटक करून योग्य कारवाई करची मागणी करून आज कारवारचे बीजेपी नगर आणि ग्रामीण मंडळाच्या वतीन कार्यकर्त्यान कारवारच्या शहर पोलीस ठाण्यार हल्लेखोरा विरुद्ध तक्रार दाखल करून ठाण्याचे PSI अंबीग हेमकां विनंती केला की आरोपीक जाता तितले बेगी अटक करून तेमचेर कठीण क्रम घेवचे अशें सुचयले. कारवार शांत प्रदेश हिंगा मंड्या जिल्ह्यात जाल्ल्या सारखी कसलीच अहितकर घटना घडू जायना म्हण पोलीस खात्यान सावधानता बाळगू जाय. जर तर आरोपीक अटक करून योग्य क्रम घेयना जाल्यार पोलीस ठाण्या मुखार आंदोलन करतो नायलाज आसा अशें तक्रारीत नमूद केला. ह्या वेळार बीजेपी जिल्हा उपाध्यक्ष, कारवार नगराध्यक्ष, ग्रामीण अध्यक्ष आणि इतर खुबशे बीजेपी कार्यकर्ते हाजर आशिल्ले. हरवळ गोरवा पासून अपघात नियंत्रणाचो योग्य क्रम घ्या सुषमा गोडबोले. कारवार जिल्ह्याच्या राष्ट्रीय महामार्गाचेर आणि राजहम रस्त्याचेर हरवळ गोरवा लागून जावचे अपघात टाळचे बद्दल योग्य कारवाईचे अगत्य क्रम घेवचे आदेश राष्ट्रीय महामार्ग प्राधिकार योजनेचे निर्देशक आणि राजहम रस्त्याचे संबंधित अधिकारीक राज्य माहिती आयोगाचे कार्यदर्शी आणि जिल्हा पालक कार्यदर्शी आणि जिल्हा पंचायतीची प्रमुख सुषमा गोडबोले हेमी दिले. तेमी बुधवारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जाल्ल्या जिल्हा रस्ता सुरक्षता समिती सभेच्या अध्यक्षस्थानावेल्यान उलयताले. जिल्ह्याच्या भटकळच्यान माजाळी पर्यंतच्या राष्ट्रीय महामार्गार हरवळ गोरवा लागून अपघाताची संख्या वाढता. हो अपघात नियंत्रण करचो जाल्यार भटकळ मुर्डेश्वर व्याप्तीत या गोरवासाठी गोशाळा बांधून तेतूंत या गोरवाक रक्षण करचे आणि जी गोशाळा बांधिली आसात तेजो पुरेपूर वापर करचो अशें ह्या वेळार सांगले. अपघातग्रस्त जाग्याचे पोलिसान स्थळ परीक्षण करून लागीच्या प्रदेशात ॲम्ब्युलन्स नियोजन करून रात्रीच्या गस्त पोलिसान या हरवळ गोरवाक सुरक्षित जाग्यार स्थलांतर करचे आणि जखमी गोरवाक उपचार करचे व्यवस्था करची जबाबदारी ही तुमगेलीच आसा अशें राष्ट्रीय रस्ता प्राधिकरणाच्या निर्देशकाक सूचना दिली. अपघातग्रस्त जाग्यार हाय मास्क विद्युत खांबे घालूं जाय, स्पीड ब्रेकर, कॅमेरा, सूचना फलक, गोरवाल्या गळ्यात रेडियम बेल्ट, शिंगाक रेडियम पेंट ही सगळी कामां राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाली अशी सूचना दिली. ह्या सभेत जिल्हा पंचायत CEO डॉक्टर दिलीशा शशी, SP दीपन, उपविभागाधिकारी श्रवण कुमार, प्रशिक्षण IAS अधिकारी झुफिशान हक, अपर जिल्हाधिकारी साजिद मुल्ला तसेच विविध खात्याचे अधिकारी हाजर आशिल्ले. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या माजाळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गान वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या भटकळात चालू असा जनावरांची कत्तल. कारवार. अजूनही उत्तर कन्नड जिल्ह्याच्या भटकळ तालुक्यात जनावरांची कत्तल सुरूच असा. भटकळ रान विभागाच्या हद्दीत डोंगराळ वाठारात रासोराशी करून दवरिल्ल्या जनावरांच्या हाडांचो शोध लागलो. भटकळच्या मुगदम कॉलनी वयल्या रान विभागाच्या संबंधित डोंगराचेर हो प्रकार आढळलो. शेकडो जनावरांच्या हत्येचो साक्षीदार ठरलो हो रान वाठाराचो डोंगर. 2-3 दिवसां पयलीं सुद्धा
गायीची कत्तल केल्याचे रक्ताचे डाग हाडाहंगा मिळली. भटकळात शांतपणे सुरू असा जनावरांची कत्तल. कोणाक बी न कळता रान विभागाच्या संबंधित डोंगराचेर जनावरांली अवशेष उडयते आसात. हाचे पयले पोलिसांन नाकाबंदी करून जनावरांली तस्करी करतल्याक धरलान सुद्धा मोठ्या प्रमाणात जनावरांलो पुरवठा जाती आसा. काही पोलीस कर्मचारी सुद्धा जनावरांक पुरवठा करच्याक हात मिळवणी करतात अशी खबर मेळ्ळा. स्थानिक आणि हिंदू नेते घटनास्थळार वयचे पयलेच नगरपालिका कर्मचाऱ्यान जायती हाडां कचरा टाकयेत उडयल्याचे उघड जाले. मोठ्या प्रमाणात जनावरांली हाडां आढळिल्ल्यान हिंदू नेत्यां खंयच्यान तीव्र नाराजगी व्यक्त जाती आसा. कारवारात रान हुतात्मा दीस साजरो. कारवारात रान हुतात्मा दीस साजरो जालो. कर्तव्य बजावतना प्राणाची आहुती दिल्ल्या रान अधिकाऱ्याक आणि कर्मचाऱ्याक आदरांजली अर्पण केली. रान वाठाराच्या कार्यालयाच्या परिसरात हुतात्मा स्मारकाक फुलांची गुच्छ अर्पण करून स्मरण केले. या वेळार जिल्हा प्रभारी सचिव सुषमा गोडबोले हांणी सांगले की उत्तर कन्नड जिल्ह्यात नैसर्गिक जंगल आसा, पण विकासाच्या नावासकल जंगल नष्ट जावूं जायना. उत्तर कन्नडाच्या जनतेत पर्यावरणाबाबत जागृता जास्त आसा अशें तेमी सांगले. जिल्हाधिकारी लक्ष्मीप्रिया हांणी सांगले की तंत्रज्ञान प्रगत जाल्ल्यान जंगलाच्या नाशा बद्दल बेगीच खबर मेळटा. जंगलात भूस्खलनाची समस्या सुद्धा गंभीर आसा. जंगलात उजो लागल्यान खंयची पावलां उचलूं जाय या बाबत जागृती शिबीर आयोजित करते आसात अशें तेमी सांगले. कॅनरा रुताचे शिशिया हिरालाल हांणी सांगले की जंगल संरक्षणासाठी प्राणाची आहुती दिल्ल्या हुतात्म्याक पयलो आदर अर्पण करता. जीवनदायी जंगल आणि वन्यजीव संरक्षण ही कर्मचाऱ्यांली व्हडली जबाबदारी आसा. कर्मचाऱ्यांली कमतरता असून सुद्धा जंगल संरक्षण सुरूच आसा. गेल्या वर्साक 62 रान कर्मचाऱ्यान प्राण गमयले. तेंगेल बलिदान आमकां कायमचे प्रेरणा दितले अशें तेमी सांगले. या वेळार CEO दिलीश शशी, DFO रविशंकर, DFO मंजुनाथ नावी आणि जायते तालुक्याचे RFO हजर आशिल्ले. ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಆಗಿರುವಂತಹ ಶ್ರೀ ರವಿಶಂಕರ್ ಸಿ, ಭಾರತೀಯ ಅರಣ್ಯ ಸೇವೆ ಮತ್ತು ಉಪಾರಣ್ಯ ಸಂರಕ್ಷಣಾಧಿಕಾರಿ ಶ್ರೀ ಮಂಜುನಾಥ್ ಜಿ ನಾವಿ, ಕರ್ನಾಟಕ ಅರಣ್ಯ ಸೇವೆ ಮತ್ತು ಉಪಾರಣ್ಯ ಸಂರಕ್ಷಣಾಧಿಕಾರಿಗಳು, ಸಾಮಾಜಿಕ ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ, ಶ್ರೀ ಪ್ರವೀಣ್ ಬಸ್ರೂರ್, ಕರ್ನಾಟಕ ಅರಣ್ಯ ಸೇವೆ ಮತ್ತು ಪ್ರಾದೇಶಿಕ
ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ಶ್ರೀಮತಿ ಸುಷ್ಮಾ ಗೋಡ್ಬೋಲೆ, ಭಾರತೀಯ ಆಡಳಿತ ಸೇವೆ ಕಾರ್ಯದರ್ಶಿಗಳು, ಕರ್ನಾಟಕ. ಶ್ರೀಮತಿ ಕೆ ಲಕ್ಷ್ಮೀಪ್ರಿಯ, ಭಾರತೀಯ ಆಡಳಿತ ಸೇವೆ, ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು, ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯವರಿಗೆ ಕಾರವಾರ ಅರಣ್ಯ ವಿಭಾಗದ ಪರವಾಗಿ ಹಾಗೂ ಶಶಿ, ಭಾರತೀಯ ಆಡಳಿತ ಸೇವೆ, ಮುಖ್ಯ ಕಾರ್ಯನಿರ್ವಾಹಕ ಅಧಿಕಾರಿಗಳು, ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತ್ ಉತ್ತರ ಕನ್ನಡರವರಿಗೆ ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಧ್ಯಕ್ಷತೆಯನ್ನು ವಹಿಸಿಕೊಂಡಿರುವ ಶ್ರೀ ರವಿಶಂಕರ್ ಸಿ, ಭಾರತೀಯ ಅರಣ್ಯ ಸೇವೆ, ಮಾನ್ಯ ಉಪಾರಣ್ಯ ಸಂರಕ್ಷಣಾಧಿಕಾರಿಗಳು ರವರನ್ನು ಕಾರವಾರ ಅರಣ್ಯ ವಿಭಾಗದ ಪರವಾಗಿ ಹಾಗೂ ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.